नमस्ते। तो का हाल बा रउआ सबके भैया? रउआ सबके बतला दी कि पावर स्टार कौन भैया कंटिन्यू भैया अपना अपना काम से जानल जाता नहीं। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि अवार्ड शो हो गया चाहे स्टेट शो हो गया। फिलहाल अभी दूगो स्टेट शो कहनी है। लगातार फिल्म के शूटिंग में व्यस्त बानी। ओकरा बाद रउआ सबके बतला दी कि लगातार लोकगीत आ ही रहल बा भैया। ओकरा बाद नवरात्रि के भी तैयारी भैया चल रहल बा ना भैया। रउआ सबके बतला दी कि लमसम अभी पावर स्टार कौन भैया के 4 गो से 5 गो नवरात्रि के गाना कंप्लीट हो चुकल बा। जी हाँ, अब पता ना ये साल में रउआ सबके कितना नवरात्रि गाना पावर स्टार कौन भैया के मुंह से देखे और सुने के मिली। तो भैया ये तो लास्ट में पता चले। आगे रउआ सबके बतला दी भैया कि 5 गो गाना के शूटिंग भैया कंप्लीट हो गइल बा। फिर रउआ सबके बतलावा तनी कि अरुण बिहारी जी के साथ एगो गाना भैया और कंप्लीट भइले। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि ये गाना के जौन लिखले बानी अरुण बिहारी जी लिखले बानी और पावर स्टार पवन भैया ये गाना के गैले बानी। और भैया ये गाना फिल्म से गाना आवे वाला बा। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि सोनू यादव, जी हाँ सोनू यादव जो उनकी गाना फिल्म के ऑनर बनी। रउआ सब एनी टाइम पावर स्टार पवन भैया के साथ में देखो तो कम सोनू यादव के तो उनकरे भैया चैनल से ही गाना आई और ये गाना में म्यूजिक दिले बानी प्रियांशु सिंह। जी हाँ, तो बहुत प्यारा सॉन्ग होके वाला बा। काहे कि भैया हम ऐसे कह रहल बानी कि अरुण बिहारी जी के ही लिखल गाना बा और भक्ति में भैया अभी फिलहाल के डेट में अरुण बिहारी जी के कोई टक्कर ना दे सकता। वो छठ के गाना हो या बोलबम गाना हो या नवरात्रि के गाना हो। तो रउआ सबके अरुण बिहारी जी के लिखल गाना और पावर स्टार पवन भैया के मुंह से गावल गाना भैया सुने के भैया मिली तो आनंद आई, सुकून मिली। तो भैया रउआ सबके अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बताएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार।